सिंध जे नाले वारे शाइर मौसीकार क्लासिकल रागी सैयद जाफ़र शाह जेको केतिरनि महीननि खां बीमारी में न रुगो मुब्तला आहे पर गुरबत बेवसी जो शिकार हुअण सां गॾु पंहिंजे अज़ीज़ तरफ़ां ज़ुल्म जो शिकार पिणु बणियल आहे। सैयद जाफ़र शाह सिंधी अदबी संगत शाख मिठियाणी जो साबिक़ा सेक्रेटरी पिणु रहियो आहे। पंहिंजी ज़िंदगी में केतिरी मज़ाहमती सूफ़ी मंदभेद वारी शाइरी समेत सिंधी ॿोली सक़ाफ़त लाइ लाजवाब शाइरी जो ख़ज़ानो खेसि वटि मौजूदु आहे। जॾहिं त संदसि जी शाइरी सिंध जे नाले वारनि सूफ़ी फ़नकारनि जहिड़ोक सोडल फ़क़ीर, माजी फ़क़ीर, अनवर विस्तरो, सोहराब फ़क़ीर, उस्मान फ़क़ीर समेत अब्दुर्रऊफ़ मग़सी संदसि शाइरी रेडियो, टीवी ऐं निजी महफ़िलुनि में ॻाए चुका आहिनि। जॾहिं त गुरबत वारी हालत हुअण बावजूद बि संदसि आस्थाने ते हर वक़्तु साज़ आवाज़ जो महफ़िलूं जारी आहिनि। जे त सक़ाफ़त खाते तरफ़ां सार संभाल न करण जा ॾुखड़ा पिणु ॿुधाए अचो त असां संदसि ॾुखनि जी अञाण ऐं तकलीफ़नि जी कहाणी खेसि जी रिपोर्ट इक़बाल गाॾी जी ज़बानी ॿुधायूं। जीअं त हिन वक़्तु आऊं सिंध जे नाले वारे शाइर, फ़नकार, मौसीकार सां गॾु आहियां जेको साबिक़ा सिंधी अदबी संगत शाख मिठियाणीअ जो सेक्रेटरी बि रहियो आहे। पाण केतिरी शाइरीअ जा ख़ालिक़ बि रहिया आहिनि। हिन वक़्तु जेका हुन जी ज़िंदगी आहे उहा ॾाढी मुफ़लिसीअ वारी, गुरबत वारी ऐं बरबत वारी पई गुज़रे। ऐं अचो त मूं तव्हांजी रूबरू उन सां ॻाल्हि ॿोल करायां। असांजे सिंध जो तमामु नाले वारो फ़नकार, मौसीकार सैयद जाफ़र अली शाह, अचो त उन सां तव्हांजी ॻाल्हि ॿोल मां करायां। तमामु जेको सो को बि मदद करण वारो कोन्हे, सक़ाफ़त खाते बि अॼु ताईं संभाल न लॻी आहे। असां तमामु गुरबत में ऐं तकलीफ़ में गुज़ारे रहिया आहियूं। जो हिकिड़े पासे केस था कनि त वरी इन क़ुर पाक ते फ़ैसिला करे वरी फ्री था वञनि ऐं उन्हनि जो हले पई थी वरी कंप्लेन सेंटर करे कंप्लेन करे आया आहिनि जेको अॼु पहुचणो आहे ॿुधाईं त मां हिकिड़ो हलण खां आज़ादु थी वियो आहियां ऐं मुंहिंजी मदद कई वञे। ऐं मां तमामु तकलीफ़ में आहियां हींअर ऐं सक़ाफ़त खाते खे बि मुंहिंजी जेका अपील आहे त हू भरपूर मुंहिंजी मदद करे ऐं अलाह उन्हनि जो बि ख़ैरु कंदो। तव्हांजी शाइरी कहिड़नि कहिड़नि फ़नकारनि साईं ॻाई आहे? शाइरी तमामु सुठा ननि खणो, सोहराब फ़क़ीर, कलंदर बख्श, सोढल, उस्मान, अनवर विस्तरो या तमामु घणियूं जो औरतूं तमामु घणो अॼु ताईं बि फुका हाणे घणनि जेके ॻाई आहे तमामु अॼु ताईं ॻाइनि पिया था। पाण बि ॻाईंदा आहियूं, पंहिंजे छोकिरनि सां ॻाईंदा आहियूं ऐं शाइरी मुंहिंजी तमामु घणी आहे ऐं असां ख़िदमत तमामु घणी कई आहे। पर पोइ हाणे का ख़बर कान्हे त सक़ाफ़त खाते खे बि असां अपीलूं तमामु घणियूं अॻु में बि कयूं आहिनि पर त अॼु ताईं कोन ॿुधी आहे। भला शाइरनि जी तरफ़ खां तव्हांखे का मोट मिली? जी साईं, शाइरनि जी तरफ़ खां मोट मिली। शाइर तमामु पंहिंजे दिलदारी ॾियण जा अॼु ताईं बि शाइर दोस्त पंहिंजा उहे तमामु घणो असांखे पाइनि था। जेके बि जिथां जा आहिनि तमामु हुननि जो एहसान आहे जो वीचारा असांजो ख़्यालु कनि था, हुननि जी महिरबानी। तव्हां सक़ाफ़त खाते खे कहिड़ी अपील करणु चाहींदव ऐं उनखे छा चवणु चाहींदव? ऐं पंहिंजे शाइरनि खे सिंधी अदबी संगत शाख मर्कज़ जेको आहे उन्हनि खे तव्हां कहिड़ो पैगाम ॾींदव? असीं उन्हनि खे बि असां इहो पैगाम था ॾियूं त शाइरीअ जे लिहाज़ खां जेको त गॾिजाणियूं थियनि थियूं या त उन ते तमामु जेको सो हक़ सच जी ॻाल्हि करणु घुरिजे ऐं तनक़ीदी प्रोग्राम कराइणु घुरिजनि बिराए इस्लाह जो त हर को शाइरी सुठी करे। जीअं अलाह जा बि अहिड़ो आहे त जेको गुमराह करे थो ख़ल्क़ खे त उहो उन जा टांडनि सां वात भरबो ऐं ज़बानूं कटिबियूं। तंहिं करे हिक ॿिए खे तमामु सुठो पैगाम त शाइरी तमामु सुठी कनि ऐं कमु कनि जेको बि तंज़ीम में अचनि था। या साईं जाफ़र शाह सां तव्हांजी ॾाढी विझड़ाइप आहे ऐं कुर्ब बि आहे, अनस बि आहे, तव्हां वटि ईंदो वेंदो बि आहे। साईं जे बारे में तव्हां असांखे छा ॿुधाईंदो मुख़्तसर? जाफ़र शाह असांजो तमामु प्यारो ज़िंदगी वॾो आहे ऐं असां साईं जी तमामु घणी इज़त कंदा आहियूं। इन जे करे त साईं ॿोलीअ जो शाइरु आहे ऐं हिकु सूफ़ी मंश इंसानु आहे जेको इंसानियत सां मुहबत करे थो। उन सां कुझु टाइम खां वठी तमामु घणियूं ज़्यादतियूं थींदियूं रहियूं आहिनि। साईं जो हिकिड़ो नंढिड़ो प्लाट आहे पंहिंजे घर जे भरिसाणी, पंहिंजो ज़ाती अथसि जंहिंजी साईं जा कागज़ बि साईं वटि आहिनि। उन ते साईं जा कुझु शरपसंद माण्हू मां चवां जिते बार बार साईं ते हमलो था कनि ऐं उन ते कब्ज़े करण जी कोशिशि कई अथनि। फ़ैसिला थिया आहिनि, ॾोही बि थिया आहिनि। उन जे बावजूदि उहो ॾाढा हुजण जे करे ऐं साईं मुफ़लिस ग़रीबीअ जे करे उन खां मुंहुं नथो ॾेई सघे। केतिरियूं दरख़्वास्तूं असां SP साहिब खे ॾिनियूं रूबरू ऐं ॿियनि सुठनि माण्हुनि चङनि खे बि चयो आहे पर अॼु ताईं उनजो निपुर न थी सघियो आहे।
इहो नतीजो निकितो त वरी बि साईंअ ते हुननि जेको आहे सो तशदुद कयो ऐं साईंअ खे ज़ख़्मी करे विधो आहे। हाणे साईं हिकिड़ो तमामु भलो ऐं बहितरीनु शाइरु आहे जंहिंजी केतिरनि फ़नकारनि साईं शाइरी ॻाई आहे ऐं ढेर सारो मवाद साईं जो शाइरी सूरत में ईअं ई पियो आहे। साईं वटि तरह वसाइल कोन्हनि जो उहो किताबी शिकिल में जेको आहे हिकिड़ो किताब बि छपराए सघे, पर हुन वटि का बि अहिड़ी आहे कोन। साईं हिकिड़ो ग़रीब माण्हू आहे, सही ॿारनि खे तालीम कोन ॾियारे सघियो आहे, पंहिंजे पेट में बि आजिज़ आहे। असीं सकाफ़त खाते खे ऐं सिंध जे घण घोरनि खे जेके साईंअ खां वाक़ुफ़ु आहिनि हुनजी शाइरीअ खां हुनजी ॿोलीअ खां, मां उन्हनि खे अपील कंदुसि ख़ुदा जे वास्ते साईंअ जी जेको आहे परगोर लहो ऐं साईंअ जो जेको दाद फ़रियाद आहे उन ते बि नज़रसानी कयो, साईंअ खे पंहिंजो हक़ु ॾियारियो ऐं साईंअ जो मवाद जेको आहे उहो किताबी सूरत में जेकॾहिं महफ़ूज़ थी वञे त उहो बि साईंअ जे लाइ हिकिड़ो वॾो एज़ाज़ु हूंदो, असांजे लाइ बि एज़ाज़ु आहे। असांजो महबूब शाइर इन धरती जो, इन सिंधड़ी जो, इन सिंधी ॿोली जो ख़ूबसूरत वतन जो जादूगर शाइर जंहिं अदब ऐं संगीत जी ज़िंदगी भर ख़िदमत कई आहे। अॼु उहो दोस्त असांजो इंतिहाई तकलीफ़ वारी ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे। हिकु त ग़रीबी हाल आहे, ॿियो वरी ख़बर पई त साईं खे पंहिंजनि सां कंहिं प्लाट जे ज़रिए जहिड़ो थियो आहे त साईं खे धकु लॻा। असां पंहिंजे महबूब शाइर ख़ूबसूरत दोस्त ऐं अदब जो ख़िदमतगार हुन जी अयाज़त लाइ आयासीं। ॾिठोसीं त साईं खे वाक़ई वॾी तकलीफ़ आहे। इन तकलीफ़ में असां अर्ज़ु कंदासीं त उहे माइट अज़ीज़ दोस्त जंहिंजो को तकरार आहे, महिरबानी करे साईं खे इन तकलीफ़ खां माफ़ी ॾियनि। आइंदा लाइ अहिड़े क़िस्म जूं का बि जेका सो हरकतूं न कनि, इन मसइले खे प्यार मोहबत सां निबेरे हक़ सच कनि त जीअं वरी इन साईं जी ज़िंदगी आहे, ग़रीबी हाल आहे। ॿियो हाणे उमिरि जे हिसाब सां ज़ईफ़ुल उमिरि आहे त साईं खे तकलीफ़ न अचे। ॿियो अर्ज़ु कंदुसि त सकाफ़त खाते वारा कंहिं सिफ़ारिश या कंहिं वॾे माण्हू जे कार्ड खे ॾिसनि था, पर को सॼी ज़िंदगी अदब जी सकाफ़त जी ख़िदमत थो करे, उन माण्हू खे थोरी घणी मदद जे करे छॾनि त साईं खे सपोर्ट थी वेंदी। इन करे कोशिशि इहा कजे त साईं जी मदद कई वञे। जेके बि फ़नकार आहिनि, अदब दोस्त आहिनि, सकाफ़त खातो आहे या अदब जो फंड आहे सिंधी अदबी संगत वटि, सूबे वटि, उहे अहिड़नि शाइरनि जी ख़िदमत कनि, मदद कनि त इन्हनि दोस्तनि जी जीअं पछाड़ी ज़िंदगी जो थोरो घणो सहारो थी पए, ग़रीबी हाल में हिननि जी मदद थी पए त बहितर Thank you.
कैसी रहंदी हो नेठ ते रहंदी कैसी रहंदी नेठ ते रहंदी कैसी रहंदी धोखे जी दीवार वो यार धोखे जी दीवार धोखे जी दीवार वो यार धोखे जी दीवार सिंदड़ीअ ते केर नदी दो सांदो केर मयार अमर ते सिर केर नदी दो सांदो केर मयार सांदो केर मयार वो यार सांदो केर मयार सांदो केर मयार वो यार सांदो केर मयार सिंदड़ीअ ते सिर केर नदी दो सांदो केर मयार जी जल ते सिर केर नदी दो सांदो केर मयार। नाज़रीन, अवां सिंध जे सुरीले रागी फ़नकार शाइर अदीब मौसीक़ार क्लासिकल रागी सैयद जाफ़र शाह जूं ॻाल्हियूं ॿुधियूं ऐं हुन जो इहो ई चवणु त मुंहिंजी ज़िंदगी ॾाढी ॾुखी ऐं मुश्किल तरीन पई गुज़रे। मां सकाफ़त खाते खां ऐं वस वारनि पंहिंजनि शाइरनि अदीबनि खां इहा घुर थो कयां त फौरी तौर ते मुंहिंजी माली मदद कई वञे ऐं हीउ जेको मूंसां पंहिंजनि जे तरफ़ खां हिकिड़े नंढड़े प्लाट ते जहिड़ो हले पियो उन में पंहिंजो किरदारु अदा कराए मूंसां इंसाफ़ु कयो वञे। उन जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं। हीअं साईं जाफ़र शाह हिकु सूफ़ी मतभेद जो माण्हू आहे ऐं हुन जी बैठक ते सदाईं शाइर फ़नकार मौजूदु हूंदा आहिनि। अचो त मां तव्हांखे उन्हनि ॾे बि वठी हलां त साईं वटि कीअं राग रंग जी महफ़िल आहे ऐं मोहबती माण्हुनि जा मेड़ा का आहिनि। जी।